भूत लगेगा ना किसी गुड मॉर्निंग जय जगन्नाथ आ सकाल सकाल आज उठी पड़ी कहीं आज सकाल सकाल पूरा देखिए ताने सकाल सकाल पूरा वर्षा वर्षा बहुत जोर से सकाल सकाल पूरा उठी पड़ी ये देखते से मैंने केते जोर से वर्षा हो देखते से मैंने केते जोर से वर्षा हो देखते सकाल सकाल पूरा उठी पड़ी सकाल सकाल पूरा वर्षा ठंडा ठंडा भी लगुच भल भी लगुच जहाँ वर्षा है माने एत गरम रू ठंडा टी लगे देह को मैंने वर्षा छाड़ी गलानी पड़ी माने अल्प अल्प ही वर्षा पड़ी आ जोर जिते जोर होता आते जोर होनी छाड़ी गलानी पूरा आकाश भी टे सफा देखा जाऊँगी देखते मैंने सकाल कि आज वर्षा जहाँ सकाल सकाल ठंडा माने पूरा देह ये गरम को पूरा देहर शांति आसीगला ठंडा लगला बेलू नमस्कार जय जगन्नाथ आपमि आशा अच्छे आपने भल थे खुशी थे हैप्पी थे कौन सका मैंने आम चुई आम बुढ़ी माँ ये बस सहित चुई आ गांडू भी ये थे से पलैले सेपट को पलैले गांडू ये चुई सकाल सकाल खाई जाऊँगी देखते से मैंने ये हस कटमा कटमा चलती आई देखो आसगला गांडू से नंगलाटा आउ देखते मैंने से बड़ पाठिया देखते केते जोर से वर्षा हो देखते मैंने पूरा आकाश सफा होता पुणी पूरा अंधार अंधार हो गला पुणी वर्षा पड़ी देखते मैंने वर्षा छाड़ा ना नौ तो चली वर्षा देख पलि छता नहीं वर्षा छाड़ू तो मुझे छता नहीं पलि ये देखो तुम चुई रूल देखो कटमा जेजेमा देले गोटे मारे चुई जेजेमा गोड़े बता से गोटे कौन बांधी जेजेमा सीटा ही खोल दौर चुई ये देख रूल टा देखो मैंने चुई आ से गांडू बस गांडू बस चुई क्या पड़े आसगल चुई बहुत बदमाश देखते मैंने देखते रूल गुटा देखते मैंने गांडूर अवस्था वर्षा है माने जमी तार सब किसी काद माद देख सकाल सकाल पाठ पढ़ने किसी ना भाई डाकुची पाठ पढ़ा भाज डाकुची से सकाल सकाल काद माद देखो ता अवस्था देखो कौन देख नंगला घुरचु यही नंगला घुरचु देख किसी ना नंगला घुरचु आम चुई भल छुआ पेंट पिंधि सी आठी बस से केत गली पड़ पूरा सैड्रे बस से के भात गली पड़ तो वर्षा तो छाड़ी वर्षा तो चलती देखते मैंने मु पलि गला मो चुई डाकुची देख देख चुई डाकुची से डाक चल टे वर्षा वर्षा छाड़ू तापर जा वर्षा हो छता फुटे बुला केल फेल सब अधा हो मैंने के जोर वर्षा हो देखते मैंने जो वर्षा हो देख वर्षा रानी बरसी जाओ देखते मैंने टे वर्षा छाड़ी जाइए किंतु मेघ पूरा आकाश रे भल ही लगुच मेघ छाड़ी गला वर्षा
এইଠି ଆସିଗଲେ କାକାଙ୍କ ଝିଅ ସକାଳୁ ସକାଳୁ ପଇସା ଦେଉଛନ୍ତି ମୋତେ 100 ଟଙ୍କା ସକାଳୁ ସକାଳୁ 100 ଟଙ୍କା ମିଳିଗଲା। ଆଉ କାକାଙ୍କ ଝିଅ ଦେଲେ କ'ଣ କହିଲ ସକାଳୁ ସକାଳୁ କାହିଁକି ଦେଲେ ପଇସା ସକାଳୁ ସକାଳୁ ଦେଲେ କ'ଣ କହିଲ ଆଜି ଥଣ୍ଡା ପାଗ ତ ଖାଇବା ପାଇଁ ଚାଲନ୍ତୁ ଆମ ଗାଣ୍ଡୁ ଫାଣ୍ଡୁ ସବୁ ସେଇଠି ଘରେ ସବୁ ଖାଇବାରେ ବସିଛି ଖାଇବା ପାଇଁ ସେମାନେ ଖାଆନ୍ତୁ ସେମାନେ ଖାଇବା ପାଇଁ ବସିଛି ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖୁଛି ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ଏଇଟା ହେଲା ଆମ ଯିବା ଆସିବା ରାସ୍ତାଟା କେତେ ପାଣି ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଛିଡ଼ା ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ମୋ ଯିବା ଆସିବା ରାସ୍ତାରେ ପୁରା ପାଣି ଛିଡ଼ା ହେଇଯାଇଛି ପୁରା ଆଉ ପୁରା ପୁଣି ମେଘ ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ପୁଣି ମେଘ ପୁରା କଳା ହେଇକି ପୁରା ପୁଣି ପଳେଇ ଆସିଲାଣି ବର୍ଷା ଛାଡ଼ିବାର ନାହିଁ ପୁଣି ଏଇଠି ଯାଉଛି ଆମେ ଏ ଘରେ ଯାଇ ଚୁପଚାପ ବସିମୁ କାହିଁକି ଓଦା ହେମି ଇଏ ନୂଆ ନୂଆ ବର୍ଷା ହେଉଛି ଥଣ୍ଡା ଲାଗିବ ସୁଧୁ ଗାଳି ଶୁଣିବି ମା ପାଖରୁ କାହିଁକି ଯାଇ ଘରେ ଚୁପଚାପ ବସିବାଟା ଠିକ୍ ଶୋଇପଡ଼ିବା ବର୍ଷାରେ ତ କିଛି ହେବନି ଏବେ ଆରାମସେ ଯାଇକି ଶୋଇପଡ଼ିବା। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମାନେ ଆମ ମେନ୍ ରାସ୍ତାରେ ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ କେତେ ପାଣି ଜମା ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ପାଣି ଜମା ହେଇଛି ମେନ୍ ରାସ୍ତାରେ ଚାଲନ୍ତୁ ପୁଣି ଆଗକୁ ଆଉ କ'ଣ ହେଉଛି ମାନେ ସକାଳୁ ସକାଳୁ ଆମ ବାଙ୍ଗିରି କ'ଣ ଖାଉଛି ଦେଖା ସକାଳୁ ସକାଳୁ ଦେଖନ୍ତୁ ଆମ୍ବ ଖାଉଛି ଆମ୍ବରେ କେତେ ଲଙ୍କା ଗୋଳେଇଥିଲେ ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ପାଣିଟା ଦେଖି ଜାଣିପାରିଥିବେ କେତେ ଲଙ୍କା ଗୋଳେଇଥିଲେ ଦେଖନ୍ତୁ ପୁଣି ତାକୁ ଧୋଇ ଦେଇକି ଏଠି ପାଣି ପୁରା ଫିଙ୍ଗି ଦେଇଛି ସେଇ ଆମ୍ବ ଗୁଡ଼ାକ ଖାଉଛୁ ଆଉ ସେଇଠି ତ ଆମ କାକା ନେଇକି ବସୁଛୁ ଦେଖନ୍ତୁ ଆମ ସଡ଼କୁ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ସେ ଖାଲି ବାହାରକୁ ଆସିବ ହେଲା କି ମୁଁ ଖାଲି ଡାକିଦେବି ମାନେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପଳେଇ ଆସିବ ସେ ଭିତରେ ବସିଛି ନା ମୁଁ ବାହାରେ ଛିଡ଼ା ହେଇଛି ସେଠି ଖାଲି ବାହାରକୁ ଆସିବ ସେ ବର୍ଷା ହେଉଛି ତ ସକାଳଠୁ ସେ ବାହାରକୁ ଆଉ ବାହାରି ପାରୁନି ସେଠି କେମିତି ହେଉଛି ଦେଖ ତା ମୁହଁ ଉପରେ ଦେଖ କେମିତି ହେଉଛି ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ମୁହଁ ଦେଖନ୍ତୁ ଖାଲି ସେ ବାହାରକୁ ଆସିବ କିଛି ନାହିଁ ଚଳୁ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଖାଲି ଡାକିଦେବି ମାନେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପଳେଇ ଆସିବ ଏବେ ମୁଁ ପଳେଇବି ଏବେ କାହିଁକି ନା ସିଏ ବାହାରକୁ ଆସିବ ବର୍ଷା ହେଉଛି ଆଉ ପଳେଇ ଆସିବ ମୋ ପାଖକୁ ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ସକାଳୁ ବର୍ଷା ହେଲା ପରେ ଗଛ ଗୁଡ଼ାକୁ ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ପୁରା ହାରା ଭରା ଦେଖାଯାଉଛି ପୁରା ଗ୍ରୀନ୍ ପୁରା ଗଛ ଗୁଡ଼ା ଦେଖାଯାଉଛି ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଫୁଲ ଗୁଡ଼ା ବି ମସ୍ତ ଦେଖାଯାଉଛି ଦେଖନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଘରେ କେହି ଆଉ ବାହାରକୁ ବାହାରୁନି ସମସ୍ତେ ପୁରା ଘରେ କାହିଁକିନା ବର୍ଷା ହେଉଛି ତ ସମସ୍ତେ ଘରେ ଆଉ କେହି ବାହାରକୁ ବାହାରୁନି ଏବେ ଟିକେ ବର୍ଷା ଛାଡ଼ିଛି ଆଉ ପବନ ଦେଉଛି ଏବେ ହାଲକା ହାଲକା ପବନ ଦେଉଛି ସେମାନେ ଆସିଥିଲେ ଏବେ ଖୁସି ମାଙ୍କୁ ନେଇକି ଡକ୍ଟର ପାଖକୁ ଗାଉଁଲି ଡକ୍ଟର କାହିଁକିନା ଖୁସି ମା ଗାଣ୍ଡିରେ ଗୋଟେ ଇଞ୍ଜେକ୍ସନ୍ ପୋଡ଼ା ହେଲା ପୁଣି ଆଉ ତ ଦେଖିଥିଲେ ଆଉ ଖୁସି ମା ଏବେ ଟିକେ ଭଲ ହେଲାଣି ତ ଆପଣ ଦେଖିଥିଲେ ବାଲେଶ୍ୱରରେ ଆମେ ଏବେ ଥଣ୍ଡା ପିଇବୁ ବର୍ଷା ବି ହେଉଛି ବର୍ଷା ଛାଡ଼ିଗଲା ଗରମ ବି ଲାଗିଲାଣି ତ ଏବେ ଆମେ ଥଣ୍ଡା ପିଇବୁ ଗୋଟେ ନୂଆ ଥଣ୍ଡା ଆସିଛି ଆଉ ଟେଷ୍ଟ କରିବୁ ନୂଆ ଗୋଟେ ଥଣ୍ଡା ଆସିଛି ଲେମନ୍ର କେମିତି ଲାଗୁଛି ଟେଷ୍ଟ କରିବୁ ମାତ୍ର 10 ଟଙ୍କା କିନ୍ତୁ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ବହୁତ ଦେଇଛି ତ ଟେଷ୍ଟ କରିବା କେମିତି ଲାଗୁଛି କ'ଣ ତାପରେ ଯାହା ହେବ ଆଉ ମୋ ଖୁସି ମା ବି ପେପ୍ସି ଖାଉଛି ଆଉ ଦେଖିବା ଟେଷ୍ଟ କରିବା କେମିତି ଲାଗୁଛି କ'ଣ ତାପରେ ଖିଆ ହେବ ଆଉ ତାମାନେ ଏଇଥିରେ କିଛି ଟେଷ୍ଟ ହିଁ ନାହିଁ ଖାଲି କ'ଣ କହିଲ ଲେମ୍ବୁ ସେଣ୍ଟ ତାର ଖାଲି ସ୍ମେଲଟା ଆସୁଛି ଆଉ ଖାଲି ଚିନି ପାଣି ଭଳିଆ ମିଠା ଆଉ କିଛି ହିଁ ପୁରା ବେକାର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଦେଇଛି ବହୁତ କିନ୍ତୁ କିଛି ଲାଭ ନାହିଁ ପୁରା ବେକାର କ'ଣ ପାଇଁ କହିଲ ମାନେ କିଛି ଟେଷ୍ଟ ହିଁ ନାହିଁ ଏଇଥିରେ ଖାଲି ଲେମନ୍ ବାସୁଛୁ ଆଉ ଖାଲି ଚିନି ଜଳଟା ମିଠା ଖାଲି ଆଉ କିଛି ନାହିଁ ପୁରା ବେକାର ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଖାଇବା ଯଦି ୟାକୁ ନ ଖାଇକି ବରଂ ଜଲଜିରା ଖାଇଦେବେ କିଛି ଲାଭ ଅଛି ତ ୟାକୁ ଖାଇବେ ନାହିଁ କାହିଁକିନା କିଛି ଟେଷ୍ଟ ହିଁ ନାହିଁ ତ ଲାଭ କ'ଣ ଖାଇ ଖାଲି 10 ଟଙ୍କା ଦେଇକି ଜଲଜିରା ଖାଇଲେ ଏଠି କାମ ଦେବ ହଜମ ଟିକେ ହେବ କିଛି ଲାଭ ନାହିଁ ଆଉ ଆମ ଖୁସି ମା ବି ଆସିଗଲେଣି ଆମେ ଘର ପହଞ୍ଚିଗଲୁ ଆମ ଘରଟା ଏଇ ସିଧା ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଏଜବେଷ୍ଟର ଘରଟା ଆମର ଆଉ ଆମେ ଘର ପାଖରେ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲୁ ଖୁସି ମା ଘର
सामने लेटू भाई मु आ मो खुशी मा से भौणी ता सांग सहित कथा होते आसिले घर गले देखा पुणी घर आम गांडू को भी आनिक देली से टेस्ट करने देखु गांडू एटा टेस्ट कर अल्प टिके खाली अच्छी से मुंडरे बसे निशा निशा गीत गाँच देखु देखु सामान पुणी निशा निशा रू माल पिएंगे पलैले सामान देखु ये पीदेले बस माल पीदेले से नहीं कि स्कूल जीव से अंगनवाड़ी एथर अंगनवाड़ी जीव कौन कौन कहीगले सी देख आ मेघ तो पूरा मेघ मेघुआ करके रखी किंतु मेघ ही आकाश माने कौन कहल एमती किसी ना पवन हल्का हल्का दे जना पड़ा मेघ हबनी बोधे मैंने वर्षाटा एवं हबन जदि ऊपर बेले को पारे पुणी आसला गांडू आमर ये गांडू देख गांडू पुणी आसीगले आम घर ये गांडू आम समस्त घरे बसवा कहीं करेन्ट भी नहीं घरे ये बसवा समस्ते मजा करवा घर तो सामान देखिए माँ पूरा बुरा पूरा ये टंगे दी कौन कहल कौन पाई कहीं वर्षा पूरा पवन टा टे ना पूरा छिचा मार दूसरी भीतर देख सामने करेन्ट भी नहीं आसगले आम गांडू फांडू सब ये देखो गांडू रोलटा देखो सामान खाली रोलटा खाली सामान देखो तुम गांडू भूत लगला ना कि सब रोलटा खाली देखो ये देखो रोलटा खाली देखो भूत लगला आओ चलो चलो आगो को पुणी कौन अच्छी देखा गाधे बाधे पूरा रेडी हो गली आ घरे करेन्ट भी नहीं आते पूरा अंधार अंधार देखा कहीं मेघ भी उठे पूरा अंधार कर रखी देखो पूरा मेघ भी अंधार करके रखी घरे करेन्ट भी नहीं तो पूरा अंधार अंधार आज घरटा पूरा तो चलते एवं जीवा माँ से बाड़ी सारे बोधे चलते खायापी जीवा देख मैंने से माँ बाढ़ खाइबा ना करेन्ट था ना ये पूरा अंधार अंधार मुझे बस पड़ी खाइबा आसले खाइबा तो ये बस पड़ी माँ भी बाढ़ी देवे खायापी देख मैंने खाइबा बढ़ाई माँ देदेले खाया बाड़ी कौन देखो घर शाग कौन कहल भेंडी आलू सजना खड़ा कौन झोल ना झाड़ कौन कर माँ भी खाइबे माँ भी बढ़ाई मोर भी बढ़ाई जाने खाई नवा खाई सारा पुणी देखा पुणी कथा से खाई नवा खाइबा तो सरीगला आ देखु मेघ केते जोर से उठे जमी जना पड़ी सका जस्ट सका मैंने एमती मेघ उठी पूरा रखी जना पड़ी जमी सका सका शोक उठिली जमी जना पड़ी मत देखु ये वर्षा भी पकाऊँ ये वर्षा भी पकड़ा पवन भी दौर हल्का हल्का पवन दौर पवन दौर देखो पवन दौर हल्का हल्का वर्षा भी पकड़ा वर्षा पकाऊँ हल्का हल्का चलती वर्षा वर्षा आसला माँ भी खाऊ मार खाइबा सरी ना तो माँ का शाढ़ीटा उठे ना कहीं वर्षा पकड़ानी तो ओदा हो पूरा उठे रखीद घर
आम घर तो करेन्ट नहीं पूरा अंधार अंधार देखो सामने पूरा अंधार घरे कहीं करेन्ट नहीं ना तो पूरा अंधार पूरा घर देखो सामने चलो आ कौन हो देखा करेन्ट नहीं पूरा अंधार घरे देखो सामने केते जोर से वर्षा होची देखो सामने बहुत जोर वर्षा होची एबे ए भाउज नहीं सेपट मुंडे जरी फरी घोड़े पलि आस बहुत जोर से वर्षा होची एबे टाइम हम 3टा पाखापाखि टाइम है तो यही टाइम रे केते जोर वर्षा होची देखो सामने